अरे ओठ लाले लाल लागे पान कौनो छोड़ा खिया दिले बा। ओठ लाले लाल लागे पान कौनो छोड़ा खिया दिले बा, खिया दिले बा। आ तोहर पतरी कमरिया ये चान जिला यारा के हिला दिले बा। आ तोर पतरी कमरिया ये चान जिला यारा के हिला दिले बा। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बानी जाइए भैया। और हमरा पूरा विश्वास रहेला, मन में हुलास रहेला कि आप लोग मस्त हो खबजा, खुश हो खबजा, स्वस्थ हो खबजा, तंदुरुस्त हो खबजा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। सबके हम प्रणाम करतानी ए भैया। आपन आशीर्वाद न हमारा ऊपर बनौले रही जा, काहे से कि रउए सबके आशीर्वाद हमारा ऊपर चाहिए भैया। तो भैया हो, रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही लाजवाब, बहुत ही सुंदर हम ई ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके आ गइल बानी। जिला के ऊपर ई सॉन्ग लेके आ गइल बानी ए भैया। और ई गाना के रउआ सब अपन जवन जिला से बानी जाओ जिला के नाम लगा के गा सकतानी ये भैया। तो भैया हो, पूरा विश्वास बा कि अगर इस सॉन्ग के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रउआ सब रिकॉर्ड कर देतानी जा, तो हमरा पूरा भरोसा बा ये भैया कि सॉन्ग ज़रूर बाजी, गाना ज़रूर बाजी। आ जी भैया, रउआ सब अच्छा गावत तानी जा, अच्छा बजावत तानी जा, फिर भी रउआ सबके अच्छा मेटर गाना नइखे मिल पावत। तो रउआ सबके घबराए के ज़रूरत नइखे न भैया। अच्छा मेटर पावे खातिर और स्टेज शो करवावे खातिर ए भैया हमार नंबर पर संपर्क करी जा। और हमारी यूट्यूब जौन चैनल बा, जौन चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स, तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर के न घंटी के बेल आइकन दबा लीजा। और आप लोग घंटी के बेल आइकन दबा लेतानी जा, तो कौनो भी गाना यूट्यूब चैनल के माध्यम से छोड़तानी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मोबाइल पर पहुँच जाई। तो ज़रूर सब्सक्राइब कर के घंटी के बेल आइकन ज़रूरे दबा लीजा। और आई जा हमने के चलल जाओ अपन मुखड़ा के ओर। मुखड़ा के भाव का बा, कौना भाव में या कैसे गावे के बाटे, आई सुनल जाओ। अरे ओठ लाले लाल लागे पान कौनो छोड़ा खिया दिले बा। अरे ओठ लाले लाल लागे पान कौनो छोड़ा खिया दिले बा, खिया दिले बा। आ तोहर पतरी कमरिया ये चान जिला यारा के हिला दिले बा। आ तोहर पतरी कमरिया ये चान जिला बक्सर हिला दिले बा। तो भैया, अगर ई मेटर अच्छा लागता, मस्त लागता, तो फुल सॉन्ग लेवे खातिर ना स्क्रीन पर नंबर बा, नंबर नोट कर लीजा। 98 350 77 203। एक बार और नंबरवा नोट कर लीजिए ये भैया, 98 350 77 203। तो आप लोग ई नंबर पर ज़रूर कॉल करी। कॉल कैला पर बहुत ही कम से कम चार्ज में रउआ सबके सॉन्ग मिल जाई। तो आप लोग ज़रूर कॉल करी। फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो में, यानी अगला वीडियो में। तब तक खातिर थैंक यू, बाय बाय, सो मच, धन्यवाद।